तनी के चेक पहले बड़ा जा तब तो बाबा का पोलियो में मरले बा आती डड़वा में मरलो पोलियो बाबा का हथियार में थोड़ी मरले बा आवाज में कलाकार के हथियार आवाज नहीं हो कलाकार के हथियार आवाज बात बात ना आगे देखवा के चेक करो बाबा का निर्मला जी तार पे आसी बोले बोले तनी बोल ले हमार जिंदगी ले लो हमार जवानी ले लो हमार जिंदगी ले लो हमार जवानी ले लो मन करे तो स्टाम्प बनवा लो मन करे तो जवानी ले लो शमशाद भाई पहने खातिर एक मर्दानी ले लो इनका खातिर एक जोड़ा जूता जापानी ले लो इनका से होई ले लो उनका से हो ले लो जौनपुर से दिल्ली बुढ़ऊ से मऊ ले लो नीचा से ऊपर ले सोबे तहारापन बा एजा के नेता से मिलके एगो कार ले लो चल जा पटना आ नीतीश से जा बिहार ले लो काती बदवाना वो बेआजी कहत नहीं है बेआजी के ये सुजुकी है हो कहत रहे हो कदू ई बुलेट हो ई बताओ भाई तेरा बुलेट पर एक बेर में कौन बढ़ जाएगी मोटरसाइकिल बुझे ना कौन बैठा रहो बुलेट पर अपना जाए भाई अनजान आदमी चढ़ी तो कहीं गिरियो ऐसा हम बुलेट चलाई ले हम बुलेट चलाई ले लेकिन नया लोग का बुलेट ऐसा बुलेट ना चलाई ले ऐसा बुलेट का बस गाड़ी लो दे के एहू से अगर मन ना माने तो पकड़ ला संक्रांति आ चल जा दिल्ली अब मोदी जी से जाकर पूरा इंडिया के सरकार का लगता है भाई ना खाई जाए से नुबा हां लेकिन एक और बात है काहे के यूपी काहे के बंगाल काहे के मद्रास आ काहे के बिहार ले लो आ देश खातिर लड़े के बाटे में जो कहा के लोग के बड़का होतिया अरे बेआजी तो ठीक है नहीं तरवार ले लो अमर का बाबा का तरवार ले छप छप काट दे पैरासिटामोल का इसे बड़ी सुंदर सुंदर गीत गुली अब बताएंगे बेआजी एक कहतर जी का तो बोलू हमरे नियर मेहरारू तारा ऐसा आदमी के कदम पैदा कोई आई बतावा ई त बुझा त माय के लेकर निकल दी का दूं चल मार धरती से ई बतावा जहां से हम निकल बन से तू आज तू माय के लेकर लगता रे चल माय के लेकर निकल लिया के माने हमारे जमीन में से जरा सीधा जो ऊपर पे दूध पति हो गए अरे दादा ओ तार संसार भाई पूछता रहा हमरा काहे की एक और बात बा विचार करो पुअरा खानी सड़ जाइबू पतई खानी चढ़ जाइबू वाह रे लाई करत घरे जाके कदी ना मत कहीं जाए रवलाई सोच के मर जाइबू अरे बताए जब वो मर जाता है महोखल लगे का होई ध्यान से के पूछी टनर हमरा चटनी के सामने धार चोखा का करी जेकरा पर भगवान के कृपा ओकरे सभी के धोखा का करी हई बाज के फौज हो बाज के संगे धार हो बसवारी में के बहुत बोलेगा पुको मान के दो बुलेट लगे तनी चाय मंगा दिया दूध मंगा दिया बस सुटूक जा कितना संस्कारी औरत यहाँ के पास और बताई खर है आगे एक लोग कोई ले आगे ना धरी सुटका कौन है जो सुटुक देगा जाए ई बताई यहाँ के ई चेक करे के कामे बा दोसर काम यहाँ के बात यहाँ के बता हमरा तो बुझाता कि और जितना बढ़िया यहाँ के एजा ना चतनी अगर टेलर करना तो दुगुना फीस हो जाए लेकिन मूर्ति धसाने में दूसरा मेरा ना धसाने लग बनी है जाओ एक और बात अरे उन्हें जानकारी कहते नहीं कि बड़ी सुंदर बानी हई बानी हो बानी हतर बानी होतर बात रौरा हो गइल बा जॉन्डिस के बीमार आई बा रौरा हो गइल बा जॉन्डिस के बीमार आई दा जॉन संसाद हो गए तो रौरा पियरा गइल बानी जन्नी रौरा लायक के कोई नीमन दवाई देता हां दे दी किचन खेसारी सतुआ हो मिल के अरे खा मिल के
खा लील के लीलो खा लीलो खा कहे कि चाना खेसारी सतुआ हम मिल के अरे खाली होई प्याज तू को छील के अरे खाली अरे चाना खेसारी पैसा ले ली ना ए। श्री संजीत ठाकुर जी कहा तोरा का बुझाता है श्री संजीत ठाकुर जी चुन बाबा भाई 101 रुपए के हाजिरी यहाँ के प्याज छील के खियावे खातिर आई बड़ा महंगा हो गई प्याज धीरे धीरे हनुमान जी कल्याण की मनोकामना पूरा कर कार लगाए बका बजा हेने आई होने आई है पैसे होई फटका आ धर्मेश का सिखाला पर पढ़ते हैं कहां धर्मेश जो हीरो समझ हां बना ली शान खिसारी सतुर मिल के अरे भाई ये गांव के जॉन के को बता दी हाई ब्रीड के हो माल होई मुरई हाय बाप रे हाइब्रिड का होय दादा बुझा था एगो हाइब्रिड बावरी देसिला बा इजती के नुला धुला तू ही हवाइलू तो तहार बड़ा नाम भई हां भाई आ जे ना जानत रहे वो भी पहचान गई आ इजती लोग के बात तो हम का बताई तहार लोहा तो बड़का बड़का के इजती लोग भी मान धीरे बाबू धीरे मीठे मीठे मारो ए बाबा मीठे मारो ए चुनु बाबा बिहान समिति के नाम जाई काहे अरे देह छुआ के नशा कइल बनी मैंने ना हम तो भागता कर नहीं। पहले तो हम का कर यहाँ का भागता नहीं हम तो भागता कर अरे कल्याण कहे जरा माने माने ई ना कोई ले खा लूगा तंज का फुलगी छिवाई लो तुम्हारा गोड़ का फुलगी माल होई मुरई तहार जौन भी छूट जाई सब केहू का काम करेला सब केहू का काम करेला भकोचन भाई की नाल वाला भाई के तन टकाओ ना आए भकोइल बा तू मजा मारता ना ओ दिया भाई देख नार वाला भाई के और बोला केहू पर काम हो जाई हां जी केहू के होई नु हां अरे खालो होई मुरई तहार जौन भी छूट जाई पियर सदन जाई जौन के ना उख खई हो अरे जौन के ना उख खई हो पुर पुर छील के खाली ओई पियाज तू छील